अस्सलाम वालेकुम। आब हयात हकीकत में है कहाँ? क्या इसे पीने वाला ता क़यामत ज़िंदा रहता है? तारीख़ में ऐसे बहुत से अफराद मौजूद हैं जिन्होंने पूरी नहीं तो आधी दुनिया पर हुकूमत ज़रूर की है, जिनमें सिकंदर आज़म और चंगेज़ खान का नाम सर फ़हरिस्त है। लेकिन फ़ातिह आज़म और इस जैसी फ़िक्र के हामिल दीगर अफराद एक दिन शहाना तख्तो-ताज और जाहो जलाल छोड़कर हमेशा के लिए रुखसत हो गए। लिहाजा फ़िक्र इंसानी इस तरफ मबज़ूल हुई कि मौत से किस तरह छुटकारा हासिल किया जाए। इस ज़मन में जहाँ मुख्तलिफ़ मज़ाहिब मकतब फ़िक्र से ताल्लुक़ रखने वाले अफराद ने अपने इल्म, अक़ीदे और कशफ मुजाहिदे से इस ख्वाहिश की तकमील में जद्दोजहद की, वहाँ आब हयात का हुसूल भी अव्वलीन तरजीह रहा। आज की वीडियो में हम जानेंगे आब हयात की हकीकत क्या है। बाज़ लोग तो इसको अफसाने के अलावा कुछ नहीं समझते। इस इख्तलाफ की बुनियादी वजह यह है कि आब हयात का तस्करा ना तो कुरान शरीफ की किसी आयत में है और ना ही नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की किसी रिवायत में। हाँ, अलबत्ता कुछ मुफस्सिरीन ने सूरह कहफ की इन आयत की तफसीर करते हुए आब हयात के बारे में बात की है, जिनमें हज़रत ज़ुल्करनैन के सफ़र का तस्करा है। सूरह कहफ की आयत 61 तक 66 में इरशाद हुआ है, मूसा को हुक्म हुआ कि हमारा एक बंदा है जो तुझसे भी ज़्यादा आलिम है। मूसा ने अर्ज़ की, परवरदिगार मैं इस तक कैसे पहुँचूँ? हुक्म हुआ जहाँ दो दरिया मिलते हैं वहाँ। साथ ही ये हुक्म भी मिला कि अपने साथ एक मछली नमक आलूदा ले लें, जहाँ वो मछली गुम हो जाए वहाँ हमारा वो बंदा मिलेगा। चुनांचा जब मूसा अलैहिस्सलाम वो जगह जहाँ रोम और फारस आपस में मिलते हैं नहर हयात के नज़दीक पहुँचे तो वहाँ एक चट्टान के करीब कुछ देर आराम की गर्द से लेट गए। मछली आपके साथी योशे बिन नूह की झोली में थी। पानी के कतरे जैसे ही इस पर पड़े वो बाहुक्म खुदा जिंदा होकर पानी में गोताजन हो गई और एक सुराख के ज़रिए पानी में उतरती चली गई। जब हज़रत मूसा अलैहिस्सलाम यहाँ से रवाना होकर कुछ दूर गए तो योशे से कहा कि मुझे भूख लगी है, वो मछली ले आओ। योशे ने कहा, वो मछली तो जहाँ हमने आराम किया था वहाँ अजब अंदाज से जसद लगाकर पानी में गायब हो गई और आपको बताना मुझे शैतान ने भुला दिया। मूसा ने कहा, वापस चलो, इसी जगह की हमें तलाश थी। जब आप वापस लौटे तो देखा कि एक बंदा खुदा वहाँ बैठा हुआ है। आपने बाद अस्सलाम कहा कि मैं मूसा हूँ, बनी इसराइल का नबी। यही खुदा का नेक बंदा हज़रत खिज़र अलैहिस्सलाम थे। इसके बाद आपने हज़रत खिज़र अलैहिस्सलाम के साथ सफ़र किया और उन्होंने कहा कि मूसा जो मैं अमल करूँगा आप सवाल नहीं करेंगे। यहाँ काबिल गौर बात यह है कि नहर हयात के पानी में खुदा ने ये तासीर रखी थी कि मुर्दा मछली पर इस पानी के छींटे पड़ने से वो बाहुक्म खुदा ज़िंदा होकर पानी में गायब हो गई। जैसा कि हज़रत खिज़र अलैहिस्सलाम तो मुकीम वहीं थे, तो क्या आप इस पानी से मुस्तफ़ीद नहीं हुए होंगे? ये अल्लाह की निशानियाँ हैं, बेशक जो वो चाहता है वही होता है। ये पानी चश्मे ज़ुल्मात में बताया गया। कहा जाता है कि सिकंदर आज़म को शौक़ हुआ कि वो आब हयात का चश्मा तलाश करे और इसका पानी पिए। वो इसे तलाश करता करता इस तक पहुंच गया तो इसने चश्मे के किनारे पर एक परिंदा पाया जिसके बाल झड़ चुके थे, खाल लटकी हुई थी, चोंच घिस चुकी थी, लिंगड़ा लिंगड़ा कर चल रहा था। सिकंदर ने पूछा, ए ताहिर लाहूती, तू आब हयात के चश्मे का पानी पीकर बेफिक्र और पुरसकून क्यों नहीं हो जाता? क्यों इतनी तकलीफ में पड़ा हुआ है? ताहिर लाहूती ने जवाब दिया कि मैं इसी चश्मे का पानी पीकर इस हाल को पहुंचा हूं। अब मालूम हुआ कि आब हयात हमेशा की ज़िंदगी तो देता है मगर जवानी नहीं। अब बुढ़ापे ने मेरा ये हाल कर दिया है कि मैं चलने फिरने से लाचार हूँ, मगर मौत नहीं आती कि कुछ राहत मिले। सिकंदर ने यह सुनकर पानी पीने से इनकार कर दिया और वापस पलट आया और भरपूर जवानी में ही वफात पा गया। आब हयात दरअसल फ़ारसी ज़बान का लफ्ज़ है जिसके मायने आब बका, आब दवाम अमरत के हैं। आब हयात के मुतालिक ये ख़ासियत बयान की जाती है कि जो इसे पिएगा या इसमें गुस्ल करेगा इसे हयात दायमी और बकाए दवाम हासिल हो जाएगा, यानी वो ता क़यामत ज़िंदा रहेगा। आब हयात का तसव्वुर बहुत कदीम है। क़बल इस्लाम भी फ़ारसी अदब की मुख्तलिफ़ दास्तानों में इसका तस्करा मिलता है। इनमें एक दास्तान हशील की है। बादत इस्लाम भी आब हयात का ज़िक्र मौजूद है। इस दौर के दास्तानों में 3 अशख़ास का ज़िक्र किया गया जो आब हयात या नहर हयात तक पहुँचे। इनमें हज़रत खिज़र, हज़रत इलियास और हज़रत ज़ुल्करनैन शामिल हैं।
مرکوزہ داستانوں کے بیان کے مطابق آب حیات حضرت خضر حضرت الیاس علیہ السلام کو نصیب ہوا اور یوں وہ حیات دائمی کے حامل ہو گئے۔ یہ بھی بیان کیا جاتا ہے کہ سمندر میں لوگوں کی رہنمائی کرنا حضرت خضر کے ذمے ہیں اور الیاس علیہ السلام کی خشکی میں حضرت خضر علیہ السلام حضرت ذوالقرنین کے خالہ زاد بھائی، وزیر اور علم بردار رہے ہیں۔ یہ حضرت سام بن نوح علیہ السلام کی اولاد میں سے ہیں۔ مختلف تواریخ میں یہ بھی بیان ملتا ہے کہ حضرت ذوالقرنین نے پرانی کتابوں میں پڑھا تھا کہ سام بن نوح علیہ السلام کی اولاد میں سے ایک شخص چشمہ حیات سے پانی پی لے گا تو اس کو موت نہیں آئے گی، اس لیے حضرت ذوالقرنین نے اس کی تلاش میں مغرب کا سفر کیا۔ حضرت ذوالقرنین کے علم میں یہ بات آئی کہ چشمہ حیوان اندھیرے راستوں میں موجود ہے، جسے آج سائنس بلیک ہول کہتی ہے، اور وہاں 360 چشمے ہیں۔ لہٰذا ذوالقرنین نے اپنے لشکر میں سے 360 افراد منتخب کیے اور ہر ایک کو ایک ایک مچھلی دے کر خضر کی سربراہی میں روانہ کیا۔ تمام لوگوں کو یہ ہدایت دی گئی کہ ہر فرد اپنی مچھلی کے ساتھ چشمے میں اتر جائے اور واپس آ کر اپنی اپنی مچھلی ظاہر کرے۔ کافی دشواری اور محنت کے بعد آخر کار یہ افراد ان چشموں تک پہنچنے میں کامیاب ہو گئے۔ جب واپس آئے تو حضرت ذوالقرنین نے کہا کہ سب اپنی مچھلی جمع کرا دیں۔ چنانچہ سب نے اپنی مچھلی ان کے سامنے پیش کر دی سوائے حضرت خضر کے۔ ذوالقرنین نے دریافت کیا تو انہوں نے بتایا، میں جب چشمے میں اترا تو مچھلی میرے ہاتھ سے نکل کر پانی میں چلی گئی۔ میں نے غوطہ لگا کر اسے پکڑنے کی بہت کوشش کی مگر ناکام رہا۔ حضرت ذوالقرنین نے کہا کہ وہ پانی آپ کے مقدر میں تھا۔ حضرت خضر علیہ السلام جہاں بیٹھتے تھے وہاں آپ کی برکت سے ہری بھری گھاس اگ جاتی تھی، اس لیے لوگ ان کو خضر کہنے لگے۔ آپ بہت ہی اعلیٰ خاندان سے تعلق رکھتے تھے اور آپ کے آب و اجداد بادشاہ تھے۔ اسی طرح تفسیر خازن میں ہے کہ اکثر علماء اور مصاحف صوفیہ و اصحاب عرفان کا اس بات پر اتفاق ہے کہ حضرت خضر علیہ السلام زندہ ہیں۔ شیخ ابو عمرو بن صالح نے اپنے فتویٰ میں بیان کیا ہے کہ حضرت خضر جمہور علماء اور صالحین کے نزدیک زندہ ہیں۔ یہ بھی کہا گیا ہے کہ حضرت خضر اور الیاس علیہ السلام دونوں زندہ ہیں اور ہر سال زمان حج میں ملتے ہیں۔ تفسیر ساوی میں ہے کہ حضرت خضر علیہ السلام نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی زیارت سے بھی مشرف ہوئے ہیں۔ اسی طرح حضرت عمرو بن عبدالعزیز رضی اللہ تعالی عنہ سے بھی ان کی ملاقات ثابت ہے اور حضرت خضر علیہ السلام نے ان کو نصیحت بھی فرمائی تھی۔ جیسا کہ تفسیر ساوی کے مطابق حضرت ذوالقرنین حضرت ابراہیم علیہ السلام کے دست حق پرست پر اسلام قبول کر کے مدتوں ان کی صحبت میں رہے اور حضرت ابراہیم علیہ السلام نے ان کو کچھ وصیتیں بھی فرمائی تھیں۔ تفسیر ابن کثیر میں بھی حضراکی کے حوالے سے یہ روایت ملتی ہے کہ حضرت ذوالقرنین حضرت ابراہیم علیہ السلام کے دور میں تھے اور انہوں نے ابراہیم علیہ السلام کے ہمراہ خانہ کعبہ کا طواف بھی کیا۔ اس سے ظاہر ہوتا ہے کہ خضر علیہ السلام بھی ابراہیم علیہ السلام کے دور کے ہیں، جیسا کہ ایک محتاط اندازے کے تحت حضرت ابراہیم علیہ السلام اور حضرت موسیٰ علیہ السلام کے درمیان 600 سال سے زیادہ کا فاصلہ ہے۔ ان تمام حوالے جات سے یہ نتیجہ سامنے آتا ہے کہ حضرت خضر علیہ السلام اب بھی زندہ ہیں اور قیامت تک زندہ رہیں گے، کیونکہ آپ علیہ السلام نے آب حیات پی لیا ہے۔